रो। छोरी। हाय, दिखे कोन्या था तन्नै? खड़ी हो। लाग्गी तो नहीं तेरै? हाय बेटी, के करण लाग रही थी? मोटरसाइकिल आगे आ गई, जै किमे हो जा तो? फिर सही हो जाता ताऊ, मर जाती तो। क्यों रोक दिया बाइक, मेरे ऊपर ही चढ़ा देते। मैं मरना ही चाहूँ हूँ, कोनी जीणा मन्नै। दुखी हो ली मैं अपनी जिंदगी ते। दुखी हो ली जिंदगी ते? के कहण लाग रही बेटी? तेरी तो किमे उम्र भी कोनी होई सै, क्यां का दुख हो गया तन्नै? छोटी सी उम्र में बहुत दुख देखे ताऊ मन्नै। घरक्यां ने ब्याह दी और जिसके गेले ब्याही वो दूसरी ले आया। हे भगवान। मैं कड़े जाऊं, मन्नै कित राह है? तो बेटी, या कहाणी बन गई, दुख तो तेरा सै, समझूं हूँ मैं, लेकिन मरणा कोई समाधान कोनी। जीवन में है ना, दुख सुख तो आंदे जांदे रहे सैं, माणस संघर्ष करणा चाहिए। एक बात बता, तू मर जाएगी तो के समाधान हो जाएगा? ना बेटी, मरणा कोई समाधान कोनी। जिंदगी जी के दिखा, नू कोनी अक मरगी अर तू थारे घरां जा, अरे तेरे माँ बाप भी बाट देखदे होंगे, उन्हें बेरा पाटा म्हारी छोरी मरगी, उन पर के बीतेगी? क्यूकर चली जाऊं ताऊ घर ने? माँ बाप तो मेरे हाथ कोनी, भाई अर भाभी है, उन पे मैं बोझ ना बनना चाहूँ। हाय बेटी, बोझ के हो था? तेरे भाई भाभी रहे, माँ बाप नहीं हो ना, तो तेरे माँ बाप बराबर ही सैं वे। बोझ भी होया करै के कदे किसे छोरी? छोरी बोझ ही होवे है, आज समझ में आगी। बचपन तै लेके जब तक ब्याह ना दे, इतने माँ बाप पे बोझ, और बाद में पति पे बोझ हो जाया करे, ज्यूकर आज मैं होगी। ना बेटी, माड़ा मन ना करे। और देख, दुखी ना हो, कोई बात कोनी। नू कहा करे सै, दुख आवै ना तो सुख भी आया करे सै, रात आवै तो दिन भी लिकड़े सै। तू एक काम कर बेटी, जब बुरा ना माने तो, तू मेरी नू ला ले धर्म की बेटी है सै, हैं? और तू मेरे सेती चाल घरां, हैं? ना ताऊ। क्यों? जब मैं अपणा घरां ही ना गई, तो थारी गेले क्यों जाऊं, क्यों थार पे भी बोझ बनूं? इब तो जित मेरी जिंदगी मन्नै लेके जाओगी, मैं उड़ै ही ना बेटी, बेटी किसे पे बोझ कोनी होंदी। कोई बोझ समझे ना, जिद बोझ होया करे है। अरे वो तो लक्ष्मी हो सै कोई माने तो। सबकी सोच थारे जिसी बढ़िया कोनी होती। ए, अब मैं तो नू सोचूं था, भगवान मन्नै एक बेटी दी अर मेरे तो एक छोरा छोरा होया, अर चोखा भगवान ने तू भेज दी। मेरी तो नू लाग ले मनोकामना पूर्ण कर दी भगवान ने। ना बेटी, चाल, तेरी ताई सै घरां, अर कोई तकलीफ कोनी हो, तू नू सोचे तू, तेरा ही घर सै वो, अर तेरा भी किमे न किमे नू ला ले जो दुख सै ना, इसका किमे न किमे समाधान लिकड़ेगा। फिर नू क्यूकर चाल सकूं हूँ मैं? अरे नू क्यों चालेगा? मेरी बेटी बन के तो चाल सके सै। बता उसमें के दिक्कत सै? चाल बेटी, आजा। तू दुखी ज्यादा सै, तेरे समझ में किम्मी कोनी आ रही। तन्नै तो एक चीज लागे सै, अक भाई मर ज्या। ना बेटी, आजा, बैठ। आजा बेटी। स्याणा? हाँ। या कौन? स्याणी, या सोच ले तेरी बेटी ए सै। स्याणा, सोचणा के है? बेटी तो बेटी हो है। हाँ, बेटी तो बेटी हो सै। बेटी, तू एक काम कर, जा भीतर आराम कर ले। हाँ, सोफा घल रहा है, बैठ जा। हाँ। मैं आऊँ सूं। स्याणी, के बताऊं, ये तो दुखां की मारोड़ी सै। अर मेरी मोटरसाइकिल आगे आगी, बच गई, ना मर जा, अर या तो मरणे जा थी। क्यों, ऐसा के हो गया? अरे के हो गया, इसकी कहाणी सुनेगी ना तो तेरे भी आंसू आ जाएंगे। स्याणी, इसका ब्याह हो गया था और इसके धणी ने है ना दूसरा ब्याह कर लिया और या घर तै धक्के मार के काढ दी। इसे भी आदमी हो हैं? देख ले तू। के सुथरी फूल सी छोरी है। अरे के उम्र होई सै बेचारी की, जम्मा ए टाबर सै, अर कत्ती कोन सोची अक के करण लाग रह्या सै। दुनिया का जाण गेड़ा आ गया, पर एक बात सही होगी, मैं सारी जिंदगी होगी न्यू कहते कहते, अक मेरा राम एक बेटी दे देता। एक बेटी दे देता, देख ले, राम नै उस बळ ना तो उस बळ दे दी। हाँ, मैं भी याए सोच्या करदा, मखा देख अपणा छोरा छोरा होया, छोरी कोनी, एक लक्ष्मी घर में होणी चाहिए। अर भगवान नै देख मैं ही भेज्या। अक भाई ना तो और तन्नै बचन, ना और कोई भी चल्या जा, अर ना या मर भी जा, अर के सही बात है। हैं? न्यू कह्या करै, मारणिये तै बचाणिया फालतू होया करै। अर तन्नै बहुत अच्छा काम करया है, साच्ची बताऊं, जिंदगी में पहली बार तन्नै बढ़िया काम करया है। स्याणी, मैं तो सदा ही अच्छे काम करे, तन्नै कोन दिखे। चल, यो भी अच्छा काम दिख गया ना, यो भी भला है इसे तरह। अच्छा, इब तू न्यू बातां लागी रहिए, वा बेचारी एकली बैठी है भीतर, किमे चाह पाणी तो दे दूं। तो चाह पाणी कोनी, के बेरा भूखी हो, रोटी खुआ दे। सारे काम कर लूंगी, चिंता करण की कोई जरूरत ना है। मैं तो धर्म की बेटी लिए बणा। ईब अपणे घर में आएगी ना। हाँ। बस, ईब मैं जाणू और मेरी बेटी जाणे। बस, ठीक सै। बेटा सोमड़। हाँ माँ। तन्नै यो काम कर तो दिया, पर ये इसनै तो ठीक राख लिए ना, लोग थूकेंगे मन्नै। लो माँ। लोग के थूकेंगे माँ, या ठीक राखणी, जद्दे तो वा ताड़ी थी मन्नै, अर वा पसंद ना थी, जद्दे भेजी होगी, नू बता दे नै। बेटा, तेरे पसंद कोन थी, मैं तो हाथ जोड़ के झोली मांड के मांग के ल्याई थी, इब के जवाब देऊंगी? अर घणे दिन ना होए उन्नै गई नै, जै किमे ऊंच नीच कर दी तो के जवाब देऊंगी? किमे ऊंच नीच ना हो माँ, अर वाए बात है, तन्नै मेरे तै पहले बूझी भी कोनी। मैं कहूँ था नै कि मन्नै ना करवाणा, ना करवाणा, ठाडम दाऊ तो तन्नै करया, अर इब तू गलती भी मेरी काढे है। अरे लोग मन्नै कहवेंगे, अक या कोई किमे ना कह माँ। माँ, एक बात बता, इब थमनै अपणी इज्जत की पड़ी है, पहली ना सोच लेते, पहली नी ये कहा करते अक हम एक दूसरे नै पसंद करां हां, पहली कर देते म्हारा ब्याह, या नौबत ए ना आवा। अरे माँ, तन्नै लोगां तै मतलब है अक मेरे तै, नू बता दे नै। अरे मतलब तो लोगां तै भी सै, समाज में रहणा कोनी के, अर तेरे तै भी सै। पर लोग भी मन्नै न्यू कहेंगे, इतनी बड्डी स्याणी हो गई ना, अर यो कांड करवा दिया, अगली का तलाक भी ना होया, अर दूसरी बहू ले आए। ए माँ, चिंता ना करे, किमे ना होवे, हम ठीक रहवांगे, ठीक सै। लोग तो कहेंगे माँ, काम है कहणा उनका। देख ल्यो भाई, थारी मर्जी। मर्जी के होती माँ, नू बता नै, ये कहण तो आ जाए, तेरे कोई बोरी गेरण ना हो, तन्नै जरूरत पड़ेगी जद, जिन लोगां की तू सुणै है। बोरी अपणी जगह है अर औलाद अपणी जगह। औलाद नै कोई जीण कोन दे मुँह ठा के नै, छोटा मोटा कोई कांड कर दे तो। अर तन्नै तो और जुल्म कर दिया। मेरे तै कोई किमे ना कह माँ, ठीक सै, कह तेरे तै भी कोन्या, नुए तू भड़क ले रही बेफालतू की। ठीक सै भाई, गाम समाज में मन्नै लिकड़ना, तू तो अपणा तड़कै ले मोटरसाइकिल लिकड़ जा सै। हाँ, तो मैं भी उड़े ही तो जांदा हूँगा माँ, मेरे तै कोई ना कहे। गाम समाज की इतनी ना सोच्या करते माँ, आपां नै अपणा घर देखणा है, ना कि गाम समाज। खामखा टेंशन ले रहे हो। मैं तो टेंशन ही लेण की सूं, करो तो तम अपणी मर्जी की है। मैं ना हो माँ, ना टेंशन ले, ठीक सै। अर आऊँ मैं थोड़ी देर बाहर न जाता है। किसे गेल्यां फह ना मारिए, कदे कोई किमे कह दे, अर फेर तू उसके गेल्यां जूत बजा के आवे। सुणो के, थमनै मैं खड़ी ना दिखती इतनी बड़ी लुगाई? ले, गैल नै कौन दिख्या करै, आगै तो सब नै दिख्या करै। तै भी इसी बात करै, आ तो दिक्कत है, बता के कहती। मैं न्यू कहूँ थी, नौकरी चाकरी देखण जाओ थे, के रह्या, जॉब मिली या कोनी मिली? नौकरी भी देखी, हर काम धंधे भी देखे, पर किते भी किम्मे ना मिलता। फिर पार कुकर पड़ेगी? तमन्ना का ब्याह नै 8 महीने हो लिए। वही तो। कर्जा बळ में कोनी आया, ब्याह का कर्जा कुकर तारांगे पार। मैं तो न्यू सोचूं थी कि ठीक सै, एक लाडो कोडो सी नणद सै, इसनै ब्याह के नै, अर इसके जो किमे रंगचा ब्याह में रह गए थे, वो पूरे करांगे, पर रुपया की तंगी सी आ रही है। रंगचा ब्याह में तो पूरे कर दिए, इब भी करां, पर भगवान चाहता तो कोन्या कि हम किमे करां, किते नौकरी धंधा देखण जावां हां, उठै तो ना हो जाए। के रुपया आळा की चालदी पावै है, सब न्यू कहै 50,000 रुपये दे दे, इब 25,000 तक तनख्वाह लगवा देंगे, इसी बात करै हैं। काम धंधे और भी घणे हैं, जरूरी कोनी कि रिश्वत दे के थम नौकरी लागो, छोटा मोटा काम कर ल्यो, आगे चाल के न बाळकां का स्कूल फीस, घर खर्चे, बहुत कुछ है अपणा पे देखण, बस एक यो घर घर है। स्याणी, 8,000 रुपये दे, 8,000 रुपये में के काम चला लेंगे, के कर लेंगे, तू न्यू बता। खाली हाथ बैठण तै अच्छा तो 8,000 भी ठीक है, कम तै कम तमन्ना जब अपणा साथ साथ आवैगी तो उसका लेणा देणा तो कर लेंगे। सोचूं तो मैं भी न्यू थूं कि 8,000 रुपये में लाग जा नौकरी, पर काम दे गिणूं हूं ना, तो 8,000 में ब्याज भी कोनी पाटता लोगां का, तो वो चीज दिखण लाग रही। 50,000 की नौकरी मिले ना, इतना थम नौकरी लागो कोनी, है ना? लागणा तो सै नौकरी भी, सारे काम करणे हैं। तो मेरी बात चाल रही है, मोनी कोनी के, वो कहता, "ले भाई, तेरी माँ को करवा दूंगा छत्तीसगढ़ में, देख तन्नै रहणा तो पड़ेगा एकली नै आड़ै, प्रभाव उसके बात बन जा मेरी। कोई दिक्कत कोनी, मैं एकली रह लूंगी, बस तुम कमाणिए बणो। क्योंकि जो शुरू तै थारा दिमाग में फितूर था ना, खुद का बिजनेस, खुद का बिजनेस, खुद का बिजनेस ना बणै तो आदमी नै नौकरी करणी पड़्या करै। स्याणी, उन बातां नै छोड़, खुद का बिजनेस होणा था ना होणा था, ये तो नौकरी की सेटिंग करण रह्या हूँ मैं। हो सके कोई दिन में नौकरी बन जाएगी बात, लाग जा नौकरी। एक चीज या बढ़िया मान कि छोरी का बढ़िया घर में रिश्ता हो गया अपणी का, ठीक सै? सही कहो। वा सुखी सै तो अपणा जीवन सुखी सै। आ जाओ, रोटी खा लो। आ जा के, ये काचरी धरी है, मैं काचरी सब्जी वो चटनी ही बना ल्याऊँ रे। आ जाओ। एक मन्नै दे दे, ल्या, ले चल। कहणा तो इसका भी साचा है, रुपया बिना किम्मे भी कोनी हुआ, जिंदगी रुपया सार चल रहा है। या गाड़ी किसकी आई है? अरे यो छोरा। कौन हो जी? मेरे घर में अर मेरे तै पूछे कौन है? तू कौन है? थारा घर है? म्हारा घर है यो। गलतफहमी होगी शायद आपके। गलतफहमी तो मेरे ढंग तै तन्नै हो रही सै। सै कौन तू? पागलखाना में कितना आई सै? अर आड़ै के करे सै, जब पागलखाना में कभी आई है तो? ना जी, पागल कोन्या मैं, यो सच में ही घर म्हारा है। अर इस घर की बेटी हूँ मैं। तो मैं इस घर का कौन सूं? जब तै बेटी सै अर थारा ए घर सै तो। तो क्यों लड़ो सो? यो घर दोनुआं का सै। कौन है? अरे राम राम। राम राम बेटा, राम राम। फोन करके तो आ जाए। फोन करके तन्नै तावळ मचा दी। न्यू ल्या भाई किमे बताणा है, तावळी आ जा। फोन पर बताण की बात कोनी। वो बात के थी? बेटी, तू न्यू कर, दो कप बढ़िया सी चा बना ले। यो इस घर का बेटा है। ठीक है माँ। के बात माँ, के पहलू है बुझाण लाग रही है? या बेटी सै, कदे या आपका घर बताओ सै? अरे बेटा, घणी लंबी कहानी है। इसका ब्याह हो गया था और जिसकै ब्याही थी ना, वो दूसरी बहू ले आया और या मार ताड़ के नै घर तै काढ दी। फिर? मार ताड़ के आड़ै कुकर आई या? और ना कोई बताऊंगी, बस सुन तो ले। तो भाई तेरा बाबू जावै था बाइक पे और या मरण खातर जा थी। तेरे बाबू के आगे है ना, बाइक का आगे अड़गी। और तेरा बाबू भाई इसने बचा के ना और घरां ले आया। और घणी सूधी छोरी है भाई। जब मामा तने कहूँ, जिस दिन तै आई सै ना, कती न्यू कामां के कांटे ही काढे है, मन्ने नहीं हाथ लाण देती क्या है कभी। फिर माँ, थमने आड़ै राख तो ली, पर कम से कम यो तो बेरा पाड़ो हर कि भाई इसके घर के कौन है। चलो इसके ससुराड़ियां ने ताड़ दी, तो एक बार इसके घर ने तो बेरा पाड़ना था भाई किस तरह के है, के करो के नहीं। न्यू आड़ै राखण में कोई फायदा कोनी। भाई, मन्ने तो घणी कोशिश करी, और जब भी घर क्यां का नाम ल्यूँ ना, जब रोण नै हो जाए, फिर मन्ने घणी सी तहकीकात करी कोन्या। और तेरे बाबू तै भी बात करी थी मन्ने इस बारे में, जो तू मेरे तै बूझे है। एक बात। फिर तेरा बाबू न्यू बोल्या, अक बोल्या, "स्याणी, घणी बातां का तो मन्ने भी ना बेरा।" और बेटा, देख, मन्ने तो देख ठीक ए छोरी लागे है। माँ, आजकल का जमाना सै कोनी, किसे ने लिफ्ट देण का भी, साधन में बैठाण का भी धर्म ना रह रहा। अर आपां इसने घर में राख रहे हैं, भी के हिसाब की हो, के नहीं हो, के बात सै, आपां ने पूरी जाण पिछाण करके अर फेर ए राखणी थी यार। चल कोई ना भाई, कई बार बूझ ली, न्यू कहे मेरा तो कोई कोना है। ये कोई का मतलब तो यो यो है, अगली का आगे पाछे कोई ना होगा। और सै सजा आप बता देगी, घणा बालक पर प्रेशर ना दिया करते। माँ, मैं तो या कहूँ, कदे देखिए आपां इतना जाण पिछाण काढां, इतना इसतै पूछां, इतना किमे और कहानी ना हो जाए। अरे किमे कहानी ना होवे, एक तो तू डराया मन्ने ना कर। डराण आली बात कोनी माँ, देख बात सुन, मैं सारी हाण बाहर रहूँ अर मेरे आगे इस आली बात आंदी रहे, जी मन्ने तो सतर्क रहना पड़े है। अर एक और बात, जब तन्ने ही करया है ना, तो मेरे तै बड़ी है, मेरी माँ है तू, तै सही ही करेगी। अर ठीक सै, जो भी तन्ने करया है, सही ही करया है। अच्छा, इब न्यू बता, भूखी है जागा, किमे खाओ पियोगा, मैं एक चा बनवा दूंगा ला के ना। माँ, ठीक सै? बनवा दे चा। आऊँ हूँ, चाहे भीतर आ जा। भीतर तो आ जा, ये के मैटर सै के नहीं, साच्चे दुखिया सै, अक वो फद्दू बना रही है, देखना पड़ेगा इसका भी कुछ ना कुछ। इसका डंगा लाग गया। माई, के करण लाग रहे हो? इस सिंक में रेता बड़ रही सै। वो मैं न्यू कहूँ थी, एक बात पूछनी थी। ले, तेरी ही सुणूं, पाछै करूंगी और काम। अक घर के काम तो झाड़ू पोछा, रोटी सब्जी बना ली, कपड़े धो लिए, ये तो न्यू ही चालते रहवेंगे। और कित डाक मारेगी, के करणा है और? माँ, इसमें डाक मारण आली कौन सी बात होगी? इब मैं न्यू चाहूँ थी कि मैं अपनी पसंद तै कुछ करणा चाहूँ। अपनी पसंद तै तन्नै कर तो लिया, अपने माँ बाप के ऊपर को होके ब्याह कर लिया, मनपसंद बटेऊ टोह लिया, अच्छा घर रह्या, खेत रह्या, खेत कमाओ और अपना राम का नाम ल्यो। तो माँ, ब्याह कर लिया तो इस तै के पेट भरै है, कमाई भी तो होणी चाहिए। इब ये एकले कमाण लाग रहे हैं, इन तै घर खर्चा थोड़ी ना चालै है। तो मैं न्यू चाहूँ कि मैं भी नौकरी कर लूँ। मैं तो या इजाजत ना दूँ बेबे, मैं तो ना तो कदे मजदूरी करण गई अर ना मैं जाण दूँ। मजदूरी है एक किस्म की, नौकरी करै तड़कै जा, झोला कांख में टांग के नै सांझ नै बड़ै घरां, कोए बटेऊ आओ, कोए जाओ। तो इसका मतलब थारे बेटे नै भी घर नै बिठा ल्यो, वो भी मजदूरी करण जा। ये मर्द माणस कमाया करै, लुगाई घर की लक्ष्मी होवै, चूल्हा चौका, बर्तन बारी, ये होया करै लुगाई तो की। ये मैं मना थोड़ी ना करूँ माँ, सुबह करके चली जाया करूँगी सारा काम और शाम नै आके कर लिया करूँगी। और सारा दिन थम घर नै रहे, मैं बैठी के करूँगी सारा दिन? किमे ना किमे सहारा ही लागेगा। एकली उसकी कमाई तै के होगा माँ? आगे सौ खर्चे हैं, बाळक भी होवेंगे, सारे काम होंगे। बेटी। पढ़ाई लिखाई, के ना चाहिए। बेटी, फिर तो एक काम और कर दे, किते छोटी मोटी तनख्वाह की नौकरी मेरी खातर और टोह दे। दोनों सासू बहू तड़कै बखत तै काम करके लिकड़ जाया करांगी अर सांझ नै बड़्या करांगी। तनख्वाह आणी है, रुपये चाहिए घरां। माँ, इसी बावली बात क्यों करण लाग रहे हो थम? थम तो घर नै आराम करो, भतेरे भाठे ढो लिए, नौकरी तो मैं ही कर लूंगी, बस मन्नै ही जाण दो। तो बेटी, मैं ना कहूँ तन्नै नौकरी करण की, अर छोरे नै पूछ लिए, जब वो करवांदा हो तो बेबे नौकरी करण चली जाइए, चाहे विदेश में चली जाइए दोनों जणे। मेरी चालणी तो सै कोनी, अपनी पसंद तै तू आई सै, अपनी पसंद तै उसनै ब्याह करया है। जो मैं पसंद करके ल्याई थी, वो तो रहण ए कोनी दिया उसनै। तो वही बात है ना माँ, इब देख, वह तो कहवै है कि कर ले नौकरी, माँ तै पूछ ले। माँ तो उननै ब्याह की भी पूछी थी तो थमनै मना कर दिया, फिर भी देख मैं आ गई। अर इब थम नौकरी की भी टाल करवाओ हो तो नौकरी तो देख मन्नै करणी है। फिर वो कहा करैं कि बड़्यां की इज्जत करके नै जो काम करै ना, उसमें सही रहा करैं, घाटा ना पड़ै। तो ज्यांतै मैं पूछण लाग रही हूँ। मेरी लाडो, मैं समाज के गेल्लै चाली सूं अर समाज के गेल्लै ही चालूंगी। मन्नै ये आडे खुट्टे ना ठोकणे आवैं। अर छोरा कहवै तो थारी मर्जी चालेगी बेटी। तो माँ, थम इसी टाल करवाण लाग रहे, मैं के कोई गलत काम थोड़ी ना करूँ हूँ, अक गलत राह चालूँ हूँ, नौकरी तो करण की कहूँ हूँ। बेटी, क्यों तो मेरा टेम बर्बाद करै अर क्यों तेरा? जब मन्नै एक बार कह दिया अक मैं थारे धणी बीरां के बीच में ना आऊँ, फिर मन्नै क्यों लिपण लाग रही हो? ठीक सै माँ, शाम नै आऊँगी जो उन तै बात कर लूँगी मैं और। जब सारे काम अपनी मनमर्जी के करै है तो मन्नै के पूछै भाई? मैं तो माँ का टूक पड़्या हूँ कहण नै, अक घरां आवै जब कुआड़ खुले पा जाए। तमन्ना बेटी। हाँ बाबू। उरै आ बेटी। बेटी। हाँ। दो तीन रुक्के मार लिए, के करै थी? काम कै लाग रही थी। बेटी, काम नै तो छोड़, काम तो तेरी माँ कर लेगी। अर चल कॉलेज में है ना, तेरा एडमिशन करा आऊँ। एडमिशन? और के, पढ़े कोनी की? ना, के पढ़ना के जरूरी है? एडमिशन तो फिर भी करा लिए, 3 दिन हो गए खांसी जुकाम हो रहा है, ना गोली लेती, पहले डॉक्टर कै दिखा ल्यां। फिर बताई क्यों ना? अर वो डॉक्टर भी तो राह में सै, पहले डॉक्टर कै दिखा ल्यां, गोली दवाई दुआ के ना, अर कॉलेज में चले जावांगे, उड़ै एडमिशन करवा दूँ। यो काम बढ़िया है, एक पंथ दो काज हो जाएंगे। हाँ। माँ, मैं न्यू कहती थम पढ़ाण की तो टाल कर दो, किते मेरी नौकरी की बात कर ल्यो, ताकि खर्चा निकल्या होगा मेरा। मेरा कोई क्या तो बेटी, हमने के क्याहें की कमी छोड़ी है तेरे ताईं? ना, ना, कोई कमी ना छोड़ी थमने, पर मैं न्यू सोचूं हूँ, बोझ। तू किम्मे ना सोचै। हाँ। हमने बेरा है तू के सोचै है। तू न्यू सोचै है ना, मैं बोझ ना बणना चाहती, मैं अपने पायां पर खड़ा होणा चाहूँ हूँ। हाँ। फिर मैं एक घर ले लूँगी, फिर उस घर में एकली रहा करूँगी। ये चाहवै है ना तू, फिर हमने छोड़ के चली जाएगी। हाँ। है ना? और ये सोच, म्हारे पर कोई बोझ कोनी तू, अर बेटी के माँ बाप पर बोझ थोड़ी होया करै सैं। अर बात तू पढ़ लिख, दाऊं कामयाब हो, अपणे पायां पे खड़्या हो, इसमें हमारे भी खुशी मिले। अर तू के सोचे, अक मैं प्राइवेट नौकरी करके ना न्यारी रहण लग जांगी? बात सुन बेटी, खूब जी ला के पढ़, पैसा की कोई दिक्कत कोन्या, काम की कोई दिक्कत कोन्या, इब मैं सूं, हाड गोडे चालै है मेरे, ठीक सै, पर अपने पढ़ाई पर ध्यान दे, अर किते बढ़िया ही नौकरी लाग जा सरकारी। हाँ, और हमने भी खुशी होवे। बिल्कुल, और तन्ने कोई चिंता कोन करनी जी, किमी भी खर्चा लागेगा ना, वो हम बैठे सां, खर्चा लावांगे। बस तू बता दिया कर। बेटी है तुम्हारी, तू ना मान रही होगी हमने किम्मे भी। हाँ भाई। हम तो मानां ए हाँ। मैं भी तो मानू हूँ, जद्दे तो आड़े रहण लाग रही हूँ। तो बेटी, तू हमने माँ बाप माने है ना, तो हम जिस तरह कहां ना, उस तरह मान तू भी। ठीक कह तेरा बाबू, एक आधी म्हारी मान ले। जाओ तो, इब वार ना करो, इसा मींह बूंद का टेम हो रहा है। हाँ ठीक है, बादल भी हो रहे बेटी, और फिर उड़े भीड़ भाड़ भी हो जाएगी, घणा टेम लग जाएगा। आजा। लगवा दिए, दिखा उतर जाता ताप। हाँ। मैं तो गोली ले लूँ। सुथरी ढाल दिखा दूंगा डॉक्टर ने, और बढ़िया दवाई दुआ दूंगा। चल बेटी। बाबू। हाँ। कड़े तैयारी बैठा रखी जाण की? अरे, इस तमन्ना का एडमिशन करा के आऊँ कॉलेज में, कॉलेज में जाण लाग रहे हैं। बाबू, मैं भी तो भिवानी जाऊँ, मैं करा दूंगा एडमिशन, थम क्यों दुखी हो सो? बेटा, दुखी तो के होणा सै, मैं न्यू सोची तन्ने कोई काम होगा तो मैं चल्या जांगा भाई। बाबू, काम तो जो थमने बता दिया वो ही करया सदा। अर मेरा काम सै, मेरा छोटा मोटा काम सै, वो मैं हाथों हाथ हो जाएगा। अर थम जो एडमिशन आला कहो सो, वो भी करा लूंगा। भाई देख ले, जब तू जा सै तो ले जा। अर वो न्यू और कहूँ था। हाँ। खाद बीज मिला, थम खाद बीज ल्याओ और पाछे देखांगे। और खाद? हाँ। या ठीक बता दी रे। और आधार कार्ड पर तीन कट्टे दे हैं। तीन? हाँ। अर न्यू कह थे चार देंगे। ये बेरा कोनी, थमने बेरा कोनी के उसका। अरे चल, तीन मिल जाएंगे, खाद की तो सख्त जरूरत है। अब तो ठीक सै, मैं जाऊँ भिवानी इसने लेके, और थम तो ठीक सै बेटा, तू जा, और मैं है ना वो आधार कार्ड लेके ना, हाँ, हाँ, हाँ। और खाद आला का जाऊँ सूं, वो जरूरी सै भाई। अलमारी में अखबार के नीचे धरे आधार कार्ड। हाँ, ठीक सै बेटी। बेरा पाओगा, आजा। हाँ भाई, ध्यान तै जाइयो, हाँ। ठीक सै बाबू। ठीक सै भाई। मेरे एक बात और समझ में ना आ रही। के समझ में ना आ रही तेरे? मैं आपने के कह के बुलाऊं? नाम तै बुलाऊं, भाई कह के बुलाऊं, या फिर समझ में ना आ रही। समझ में ना आ रही? इसमें समझण आली के बात होती? देख, मैं एक बात बताऊं, भाई आला नाता तो मेरे जच्या कोनी। अर मैं तो यह कहूँ, आपां एक अच्छे दोस्त भी तो हो सकां हाँ। जरूरी थोड़ी है ना कि भाण भाई हो भैया, अच्छे दोस्त होके भी आपां बात कर सकां हाँ। और फिर तू मेरा नाम लेके बुला सके है। परे रोको बाइक एक बार। बाइक रोकूं? हाँ। ले, रुक गई, के बात होगी? किमे ना, जो आप रिश्ता बनाण की सोच रहे हो, हाथ बढ़ाण की सोच रहे हो, यो कोनी हो सके। मेरा आदमी जात पर तो विश्वास उठ रहा है। मैं दुखी हूँ पहले तै ही, सब कुछ भोग राख्या है मन्ने। तमन्ना, तू गलत समझण लाग रही है जो मैं कहूँ हूँ। मैं तो या कहूँ हूँ कि तू मेरे घर में रहण लाग रही है। भाई आला और भाण आला नाता तो मेरे समझ में आई कोनी, पर मैं तो एक अच्छे दोस्त होण की कहूँ हूँ, जो तू मेरे तै अच्छी ढाल बात कर सके, मैं तेरे तै अच्छी ढाल बात कर सकूँ, क्योंकि जीवन में एक दोस्त होना बहुत ज़रूरी है। जीवन साथी तै ज़रूरी दोस्त हो है। मैं नहीं कहंदा कि तू मेरे तै ब्याह कर या फिर आगा आपां अपनी लाइफ एक साथ बिता, मैं या कोनी कहंदा। बस मैं या कहूँ कि तू तेरा जीवन अच्छी ढाल बिता, किसे तै बोल के बतला के। माँ बाप तो तन्ने मिल गए, बस एक कमी है अच्छा दोस्त की। अगर अच्छा तेरे धणी होंदा तो अड़ै आंदी ही कोनी। इन सब चीजां खातर मन्ने टाइम चाहिए। मैं या नहीं कहंदा। तो एक घर में रवांगे तो आमने सामने दिखांगे भी, एट फेट भी होगी, बोलचाल भी होगी। या ही कहूँ हूँ मैं। हर देख, हर चीज़ ने समय चाहिए करे, चाहे कोई भी हो। लोग काम धंधा शुरू करें ना, उसने भी टाइम चाहिए। एक दोस्ती निभावें, उसने भी टाइम चाहिए। कुछ भी हो, रिश्ते नाते ने टाइम चाहिए हो है। कुछ बेरा पाटे, तन्ने मेरा बेरा पाटेगा, मन्ने तेरा बेरा पाटेगा, और नू भी बेरा पाट जाए भाई मैं गलत हूँ या सही हूँ। तो मैं तेरे पर कोई रिश्ता थोपता कोनी कि भाई तन्ने यो जरूरी है, मेरे घर ना रह तो तन्ने यो ना। बस मैं तो या चाहूँ, तेरा जीवन सुखी हो। पहले दुखी तो तू घणी थी, तन्ने रोज मुंह लटकाए देखूं, मेरा ऊं जी दुखी पाए रहा है। मैं न्यू कहूँ, एक अच्छे दोस्त हो जावांगे तो एक दोस्त की ढाल बात करांगे। तू तेरे दिल की बात कह देगी, मैं मेरे दिल की बात कह दूंगा। तो इसमें है ना कोई डरण वाली बात कोनी, ना तू गलत ना मैं गलत, ठीक? अर मन्ने सुनी थी डॉक्टर के भी जाणा है, अर तन्ने मेरे तै बताई कोनी ना, बाबू ने जिक्रा करया, पहले डॉक्टर के चाल। चाल, बैठ ले। अरे डरे ना, इस घर में तन्ने किसे चीज की भी कमी ना महसूस होण द्यां। बस मेरे थोड़ी टेंशन सी हो रही थी, के कहूँ, क्यूकर बात करूँ। गर्मी रे। के करण लाग रही फोन में? के करण लाग रही हूँ? फॉर्म भरया है एक। फॉर्म भरया है? हाँ। क्या का फॉर्म है? वो नौकरी का, गुड़गांव की एक कंपनी है, उसमें वैकेंसी लिकड़ रही थी। नरी कंपनी है, नरी नौकरी लिकड़े, तू क्यों फॉर्म भरे? नू बता ने, तन्ने के जरूरत है? क्यों, मन्ने जरूरत कोना? क्यों, के जरूरत है तन्ने? सब किमे तो मिलण लाग रहा, फिर भी तन्ने बाहर ना धक्के खाणे। तो इसमें धक्के खाण वाली कौन सी बात होगी? अपने पैरां पर खड़ी हो जाऊंगी और नौकरी तो करूंगी। पायां पे खड़ी हो है, कोई आके तन्ने ठांदा कोनी खड़्या होण खातर। रपिये मैं कमाण लाग रहा, माँ की पिलसण आण लाग रही। तो यो के मतलब हो गया, अक मैं कमाण लाग रहा, तन्ने कोनी कमाणा? तो घर में बैठी रहूं के मैं? और घर ने रह, के जरूरत है तन्ने नौकरी की? नू तो बता दे, हम तेरे तै रपिये ना देंदे हों, तन्ने सामान ना मिलदा हो, तो तू बाहर जा भी। तो सारी बात ये ना होती, अपनी मर्जी तै भी चालूंगी मैं। बात इसी कठपुतली कोना जो तेरे इशारा पर नाचूंगी मैं। हाँ, तेरी मर्जी चलाणी थी ना, अपने माँ के गाम चलाइए जाके, उरे नहीं, ठीक सै? अड़ै भी चलाऊंगी मैं और नौकरी करूंगी मैं। या तो नौकरी तो ना हो, जाणा चाह बैग ठा के चली जा अड़े तै, लेकिन नौकरी नहीं होगी। बैग ठा के मैं क्यों चली जाऊं? तो बस तो आराम तै रह घर ने, नौकरी क्या खातर? थमने तो खेल समझ राख्या, जिस तरह उसका बैग ठुआ दिया तो मेरा भी बैग ठुआ दोगे, हैं? मैं तो बैग ठुआ दूंगा, तेरी देख कोई बैग टिकवाणिया सै के कोनी। इस बात का तो मन्ने ना बेरा अक मेरा बैग कोई टिकवाओगा कि ना टिकवाओगा, पर मैं बैग ठा के जाऊं कोना। कदे न्यू सोचता हो कि 2 मिनट लड़ के ना अपना बैग ठा के चली जागी। तो ना, मैं ना जाऊं। ना जा न किते, या बात है ना, तो नौकरी भी ना करणा। नौकरी करूंगी मैं तो। कोनी करनी। घर तै भाजूं थोड़ी ना हूँ। कोनी करनी, जद मैं नाटग्या रे। तो ये कौन सा मतलब हो गया कि मैं नाटग्या तो? काल नू कह दे रोटी मत ना खाओ, कोना खाऊं मैं। माननी पड़ेगी, ब्याह का माननी पड़ेगी। कदे उसकी तरियां मान रहे हो कि हाँ, 2 मिनट सुना दी, उसने बैग ठा के चली गई। उसकी तरियां ना, मैं हाड्डां ने भी खिंडाऊंगा, इब घणी बोलेगी तो। नाट दी तेरे तै, नौकरी ना करनी तो कोनी करनी, ठीक सै? कितने ने हाड्डां ने खिंडाओगे, ठीक है? अध में रह ल्यो, और नौकरी तो मैं करूंगी, साफ सी बात है। या नौकरी तो अपनी माँ का सिखाया हम ना हो। या तू माँ ने ना ल्याओ बीच में। हाँ, तो माँ ने मना करी है, माँ ने किमे कही है कोनी मेरे तै। एक नौकरी कोना करणा, वाए बात बेटा बोलण लाग रहा, वाए बात माँ बोलण लाग रही, दोनों माँ बेटा की दोनों एक बात है। दोनों एक बात है ना, तो या बात सै, नौकरी करणी कोनी। तो मैं नौकरी करूंगी। तू करके दिखा। और घर तै भी ना जाऊं, कदे न्यू सोचते हो, अक घर छोड़ के चली जागी। तू नौकरी और घर खानदान की कोन्या, भाजूं कोन्या। नौकरी। भर दिया मैंने फॉर्म, यो देख लो चाहे, भर दिया और जाऊंगी। तो ज्वाइन ना हो कदे, फार्म फार्म में भरेगी सारी। बहम है यो, बहम है, बहम रह जा। हाथ ना लाइए तू आगे तै। क्यों ना लगाऊं, फोन मेरा है। मेरा है। और खड़ी होकर रोटी खा ले जाके ने। आदमी है, रोटी राटी तो बूझण तै गई, नौकरी लागूंगी नौकरी, घर का काम कर ले। हाँ, तो या बात तो आप पूछो, लुगाई तै पूछण का कोई फर्ज कोना। डांगरां का काम कर लिए। कदी भी ना करूँ डांगरां का काम है। मेरा माँ बाप ने न्यू ही ना पढ़ाई लिखाई। कच्ची थी जी। दीपक का फोन। ठाऊं के ना ठाऊं, के जवाब दूंगी ठा के? कट गया चोखा। हेलो। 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 हाँ, हेलो। राम राम मौसी। हाँ, राम राम, राम राम। आरजू? हाँ, आरजू बोलूँ हूँ। के बात, किमे घणे बिजी चाल रहे हो, फोन कोन ठाया? वो मैं काम लाग रही थी। अच्छा, काम लाग रहे थे, जब भी फोन कोन ठाया आपने मेरा? हाँ, हाँ। के बात, तबीयत खराब है आपकी? ना, ठीक सूं। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, वो मौसी जी, तमन्ना ने बहुत दिन हो गए, मैं न्यू कहूँ महीना सारा हो गया, फोन ए कोनी ठाती, म्हारे तो बहुत टेंशन हो रही है। और उसके भाई तो न्यू कहते कि मैं जा आऊँ, दिखा जे एक बार, बेरा ना छोरी ठीक सै कोन्या। के जवाब दूँ इसने? हाँ। ठीक सै के तमन्ना, के होया? हाँ, तमन्ना तो ठीक सै बेटी। वो उसका फोन खराब हो गया था और वो पाणी में पड़ गया। और फिर जिसका ठीक करवाणा गेर गया इन्हें, उनका कोई बूढ़ा बाढ़ा मर रहा है, तो वो दुकान खोलदा कोनी, कई दिन हो गए। बात करता हो थी। अच्छा, मन्ने बात करनी थी तमन्ना तै, एक बार करा दो ना, बहुत जरूरी बात है। जरूरी भी के, कितने दिन हो गए छोरी तै बात ए कोनी होती। ए, वा भी सवेरे जा सै, अर सांझ नै वा नौकरी लागी। कद लागी? कई दिन हो गए। तो थमने म्हारे तै बतानी तो थी, खुशखबरी ही या तो, बताई क्यां तै कोनी? मन्ने सोचा बता दी होगी फिर, और उसका फोन मैं क्यां खातर छेड़ूं थी। न्यू करिए। हाँ। सांझ नै बात करवा दूंगी पक्का। सांझ नै पक्का बात करवा दे, क्यों देखियो करवा भी गया, इब उसके भाई तो न्यू कहते कि पहला करवा छोरी का उरे बुलाऊंगा, वा आण नै नाटै थी, और फिर उसने करवा चौथ आले दिन तै लेके आज ताईं फोन ए कोनी ठाया मौसी जी। मैं न्यू सोचूं दिवाली पे बुला लेंगे उसने। कोई बात ना, सांझ नै बात करवा दूंगी। अच्छा, हाँ, ठीक है मौसी जी, ध्यान रखियो आपका, हैं? ठीक है, ठीक है। ठीक। ओह, हे भगवान, हाँ तो भर ली बात करवाण की, पर कित तै बात करवाऊंगी? इसका मतलब वा घरां भी ना गई है, किते मर खुर तो नहीं गई है। कदे ऊँ भी हमने घलवा दे माँ बेटा ने। अर बेटा तो ऊँ भी घल्या ही पड़्या है, दूसरा ब्याह करवा रहा जी। हमने तो उसकी टोहण की भी कोशिश ना करी। हे भगवान, हे बाबा खाटू वाला, तू ही राखिए टेकी। न्यू करूँगी, सांझ नै फोन ने बंद कर लूँगी, कह दूँगी चार्ज कोनी। अर सवेरे कह दूँगी वा ड्यूटी पे गई, किमे तो करना पड़ेगा। सुणे के? सुणे के? हाँ। की सोच में पड़ रही है? देख, खुशी की बात बता दूँ। हाँ। हैं? मेरी नौकरी की बात बन गई है और 35,000 भी तनख्वाह है। सवेरे जाऊंगा, लत्ते पैक कर दिए। हाँ, हाँ। किमे बात होई सै के? बोलती क्यों ना है? वो तमन्ना। तमन्ना? के हो गया तमन्ना के? ठीक तो सै ना वा? पिछला एक महीना तै अपणे उसतै बात कोनी हुई। हाँ। आपां ने सीरियस कोनी लिया यो मैटर। आज मैंने उसके सासू तै बात करी तो उन्होंने कही कि वा नौकरी लागी और अप डाउन करे है। अगर बंदा अप डाउन करेगा तो उसने फोन की जरूरत होवे है। फिर? होवे है ना। उसका तो न्यू कहे कि फोन पाणी में पड़ गया, खराब हो गया, जिसका दिया उसका, उनका बूढ़ा मर गया, फोन कोनी मिलता। मन्ने अचपळी बात लागे है, मन्ने कुछ सच कोनी लाग रहा, मन्ने इसा लागे कुछ ना कुछ तो गड़बड़ है। स्याणी, स्याणी, इतना दिमाग ना चलाया कर, ठीक सै ने? अर जाण तै पहला पहला मैं उसतै मिल भी आऊँगा, घणी टेंशन ना ले। अब वा ठीक पाओगी, ठीक पाओगी, ठीक के रहे सै, इतना बढ़िया घर में जो ब्याह राखी सै हमने वा। बात थारी ठीक है कि जाण तै पहले मिल जियो, फिर एक बार मौसी ने न्यू कही है कि शाम ने बात करवा देगी, तो एक बार शाम तक का वेट कर ल्यां। हाँ, ना तो फिर ननदोई धोरै फोन करांगे, नहीं तो फिर थारी बात जाणा तो पड़ेगा। मेरा तो कोनी न्यू बेचैनी सी हो रही है तो बस। इतनी भड़क ना लिया कर यार, मैं चला जाऊंगा, जाके बात कर लूंगा। तू सांझ का नाम तो लिया है सै मौसी ने, और सांझ पाछे बेरा पाट जाएगा, हैं? बात करवाओ ना करवाण दे, ना करवाण दे, जाके मिल आऊंगा और फोन दे आऊंगा मेरे बेबे ने ले जाके ने। बढ़िया, हाँ, ठीक सै, घणी भड़क ना लिया कर, और टेंशन नहीं रखा तभी। तमन्ना ए। हाँ माँ। आइए बेटी, के कर थी? बर्तन साफ करके बस स्लैब साफ करे थी। आजा बैठ जा। हाँ। और रोटी राटी खा ली? हाँ। ले, रोटी टेम पर नहीं खाती, मन्ने बेरा नहीं खाई है। मैं सोची पहले काम ही सलटा लूँ, फेर ही खा लूँ। काम सुलटा ले, फिर भी खा ले, पर सेहत का ध्यान पहला, ठीक है? पहला सुख निरोगी काया, पाछे हो है धन और माया, समझी ना? तो रोटी सब तै पहले खाया कर, पाछे और काम हो ही जाएंगे सारे दिन। ठीक सै माँ, आज के पाछे न्यू ए करूँगी। अच्छा, मैं आज तेरे ते एक बात पूछूँ तो जवाब देगी? हाँ। तन्ने बुरी लागे ना, तो न्यू कह दिए, इस बारे में मन्ने बात ना करनी, ठीक है? ठीक सै। अच्छा, न्यू बता, तन्ने संदीप किसा लागे है? सही है माँ। सही है का मतलब कितना सही है, तन्ने कितना सही लागे है वो? मन्ने के सही लागत है, सही है, दाऊ आराम तै रहवै है घर में कोई। अच्छा, अर जब मैं न्यू चाहूँ अक तेरा जीवन साथी हो जा, तो वो फिर उस बारे में कितना सही है? वो तो वो तो हाँ है। वो तो माँ, सारे फैसले थमने लिए हैं, तो जिंदगी का यो फैसला भी थम ही लेओ। ना बेटी, जिंदगी तेरी है, हम तेरी जिंदगी पर या वसूली ना करां अक फैसले अपने सुणावांगे। मन्ने तो सिर्फ एक प्रश्न करया है जिसका तन्ने उत्तर देणा है। हाँ तो हाँ, अर ना तो ना। कोई मन्ने ना करेगी तो भी कोई दिक्कत ना, अर हाँ करेगी तो मेरे जितनी खुशनसीब कोई ना। तो बता। इसका जवाब आपके नै है, आप देख लियो। तो हाँ है। चलो, एक चिंता तो मिटी। मैं भी न्यू चाहूँ थी बेटी, अक तू मेरी बहू बन के इस घर में रहवै। अर आज भगवान ने या कमी भी पूरी कर दी। अलबत्ता भगवान है ना, आगे तै आगे किमे न किमे देंदा ए रहवै। के कहो थे? कहूँ तो के था, मैं न्यू कहूँ, जो माँ ने फैसला लिया है, तन्ने हाँ कुकर भर दी, के बात हुई? बात के होवे थी? माँ ने जो फैसला लिया है, वो ही मान्या है। मन्ने के हाँ करी है अर ना मन्ने ना करी। मतलब, माँ का फैसला है ये, तेरा कोनी। फिर न्यू बता, मतलब, यो रिश्ता तन्ने पसंद कोनी, बस माँ के चक्कर में तै हाँ भरण लग रही है। ना पसंद हो तो बता दे। पसंद ना पसंद आली तो कोई बात ए कोन्या। माँ का फैसला सर माथे। बाकी अगर आपने कोई ऐतराज है इस रिश्ता है, तो आप मना कर सको हो। बावली हो रही है के? मैं क्यों मना करूँगा? अगर तू ही मेरी माँ का फैसला नहीं टाल रही, तो मैं क्यों टालूँ? अर मैं खुद राजी हूँ इस फैसले तै, पर मन्ने ढंग लागे है, तू राजी कोनी। जिब्बे न्यू कहे, ना मन्ने हाँ भरी, ना मैं नाटी। इसी किमे बात कोनी। सही है, जो होण लाग रहा है, वो भगवान ने मंजूर है। भगवान ने मंजूर नहीं, तन्ने मंजूर होना जरूरी है। मन्ने मंजूर है। हाँ तो बस, तो तन्ने मंजूर है तो मन्ने भी मंजूर है। अर फिर पहली बात है, माँ का ही फैसला है, तो आपां दोनों जने टालांगे के? चल, मैं तो या बात पूछूं था। फिर इतने उदास क्यों हो रहे हो? उदास वाली बात या है माँ, मखा कदे तेरे पे यो रिश्ता थोप्या हो अर तन्ने मजबूरी में हाँ भरनी पड़ गई हो, तो मजबूरी के रिश्ते कोई दिन चाल्या करे। ना, इसी किमे बात कोन्या। चलो, ठीक सै। सुनीता। कहना के कुछ माँ इब भी? किसा झोला ठा री है? अपना घर ना जाऊँ हूँ और किसा झोला ठा री हूँ। बावली हो रही के, ले मन्ने दे झोला। क्या खातर दूँ? बेटी, यो के करण लाग रही है? अपना बस्या बसाया घर उजाड़न लाग रही तू। बसाया तो कोना माँ, अगर घरे बस जा रे तो यो दिन थोड़ी न देखण ने मिला रे। मैं घर छोड़ के थोड़ी न जाऊँ रे। तू बसा के राजी कोना, तेरा बेटा का तू उजाड़ के राजी है। बेटी, मन्ने के करया है? मन्ने दोष देण लाग रही। तू अपनी मर्जी ते करे जो भी करे वो। हाँ, तन्ने किमे कोना करया, तू तो पूरी सफाई देण लाग रही ना, जो भी कुछ करया ना वो मन्ने करया है। मेरी गलती है जो ब्याह करके थारे ढूंढ में आ गई। ए बेटी, तेरा आगे हाथ जोड़ूं सूं, क्यों जुलूस काढ़े इस घर का? अर अपना ले दे दे झोला मन्ने। क्या खातर? झोला देण खातर कोन ठाया मन्ने, अपना घर ने जाण ती ठाया है, अर ना थारी बकवास सुणन ती। ए बेटी, पाँ पकड़ा ले। रहण दे, पाँ और किसे के पकड़ ले माँ। ये झूठे ढोकले ना करे। के करे यो? निकल इड़े तै। देखो, पड़्या रास्ता सीधा, जा सके करण जाणा तो। तब मेरे ऊपर हाथ ठाया? हाँ। दिन में तारे दिखा दूंगी दोनों माँ बेटा में, कदे बहम मत रहे। तारे के कोना जाती, अड़े रहूंगी, ले बता। तू मन्ने काढ के दिखा। कित्ते ना जाणा माई ने, तेरे ऊपर डोंडरे कर रही है, तू ना, तू तो न्यू चाहे ना कि एक तो घर तै काढ दी मार पीट के, दूसरी ने भी काढ दी ऊपर, मैं कोना जाऊं, तो मैं कोना जाऊं। रही थी बे। मौसी राम राम। ठीक सै? राम राम भाई, राम राम। राम राम साहब। थारी दो बर। साहब? हाँ, साहब है तो साहब भी कहूंगा, ये मेरी मौसी लागे है। अर थम कौन सो? थम उरे क्यों रोला रोला करा, क्या है, के बात होगी? भाई, सूं कौन है? मैं इसकी लुगाई हूँ, यो मेरा आदमी है, और मन्ने भाई ये घर तै काढण लाग रहे हैं, घर तै लिकड़ जा। लुगाई सै, तेरा दिमाग तो ठीक सै? ओ भाई, इसका मेरी बात बेरा राखी सै, ठीक सै? अपनी औकात में रह, म्हारे घर ना आके फालतू बोलण की जरूरत ना है, आई समझ में? थारा घर ना आके मैं औकात में रहूं, हैं? सुनीता। थम औकात में रहो, के बोलण लाग रहे सो? मौसी बोल दी कोनी ने? सही बोलण लाग रही हूँ भाई, मैं बताण लाग रही, मेरी सुन ले ना तू। पर तुम ना करे, तुम ना बुलाओ। सुनीता। मौसी, उसने उस तो बात ना करे, तुम ना करे। तमन्ना। भाई, मैं बता दूंगी, तमन्ना घर तै काढ दी, इब ये मन्ना भी काढण लाग रहे हैं, घर तै लिकड़ जा, पर मैं लिकड़ती कोना, रोळा यो सै भाई। हमने क्यों काढी वा? खुद तन्ने काढी और किसने काढ दी? इसने दूसरा ब्याह कर रखा सै, अर मौसी तन्ने इतनी बताई भी कोनी म्हारे आगे, अर इसने म्हारे फोन कोन ठाया करदी, माना वा? बेटा, हैं? किस मुंह की देनी आनी बताऊं? इब यो अपनी मर्जी ते ब्याह कर लिया, या भी कोन डटती। अच्छा, ये हम क्या करा? हम कड़े जावां, कौन सा घर में बड़ां जाके ने? कित ढूंढां मेरी बाहण ने? ना म्हारे घर ने गई, ना थारे घर ने वा। इनतै पूछो भाई। बाणी सी, हाँ। डेढ़ डटी कोनी। अच्छा, थी। फेर कित गई सही। जाम तर तो सारी इसी है के? वा भी इसी है, अर मैं भी इसी हूँ के? पुलिस ना बुलाऊं सूं, आ थारी गांठ नहीं बंधवा दूं, तन्ने बता दूं। तो भाई मेरी क्या गलती? मेरे तो क्यों कहवै है? अरे, तेरा घात जनाब। हाँ, हूर तो बोलना रहे हूँ दिनों ते। अगर, हाँ, डाणिया में। अरे, रोक ले ना भाई। घर सै, तावड़ी आ जाओ। बात कर। मेरी बाहण घर तै काढ दी ने। हाँ, हाँ, दूसरी ब्याह के ले आ रही है। बेटी, तू तो धर दे झोला। ये सब होया इसकी वजह तै है। मेरी वजह तै क्यों? कोन्या मौसी, जी तो इसा करै तेरी घेटी भींच दूं, ना तेरा दो चार थप्पड़ मारूं, ना तेरा लाल का मारूं। पर एक मैं क्यों हाथ रखूं अपने खूना में? अरे, ठीक है? और क्या करवाओगा मेरे गेल? अबे शर्म है। मैं ले आऊं सूं पुलिस ने बुला के। के मेरा? मैं ले आऊं सूं पुलिस ने। आ तो तीन वन जाऊंगा, देखिए। तीन वन? भाई, तू मेरा नाम क्यों लेने लग रहा है? मेरे के माँ, इसकी वजह तो है। माँ, एक बात बताऊं, दोनों जने ना, ए माँ, बाद में बात कर लिए, पर मेरी बात सुन ले। के कह के गया वो? एक पुलिस में फोन करने लाग रहा हूँ, तमने तीन बार घीस बंधवाऊंगा। मेरी घीस कोना बंधा, घीस तो थारी दोनों माँ बेटा की बंधा। दोनों की क्यों? अरे बे, तू क्या कहा, घर तै लिकड़ जा, घर तै को लिकड़ू, थारा अड़े घर में ना फांसी खा के मरूंगी। और दोनों मन जेल की। ए सुनीता। ते ना मरे माई। अरे, अरे बेशरम है। अरे मेरे दे दे घेटी में गूंठा। अरे तू मेरे दे दे घेटी में गूंठा। दो दो घर उजाड़ दिए तने, दो दो छोरियां की जिंदगी बर्बाद कर दी। अरे इब मैं जेल में चाकी पीसूंगी। अरे मैं तन्ने सोचा एक सै, एक सै मेरा सिर पर धरया गया, तू तो उन्हें संभाल ले। सुनीता। ए सुनीता। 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 ए सुनीता, दरवाजा खोल दे बेटी। ए न्यू आगरा धणी बिना की, तू कुआड़ खोल दे। सुनीता ए। सुनीता। ए सुनीता। ए बेटी, हाथ जुड़ा ले, पाँव पकड़ा ले, तू कुआड़ खोल दे बेटी है। अरे तू कुआड़ खुलवा ले ना। अरे सुनीता, कुआड़ खोल। अरे कोनी खोले कुआड़? अरे बेटा, अरे कुआड़ कोनी खोले? सुनीता है, सुनीता कुआड़ खोल दे बेटी। सुनीता। ए तन्ने तेरी माँ की कसम लगे। जंगला में तो देख ना माँ करे की है। सुनीता है। क्या हो गया माँ? सुनीता, सुनीता फांसी खा गई भाई। फांसी खा गई? फांसी खा गई। इब किसने के जवाब देगा? इब दे दे, किसने के जवाब देगा? एक तो घर तै काढ दी और एक फांसी खा गई। तो माँ, मन्ने तो इस तै किमे कही भी ना थी। अरे तन्ने किमे नहीं कही तो मन्ने कही के? अरे तन्ने अपनी मर्जी ते ब्याह करया था, अपनी पसंद की बहू ल्याया था, तो भी कोनी राखी गई, तो भी कोनी राखी गई, तो भी कोनी राखी गई। इब वो तमन्ना का भाई वो पुलिस लिया होगा, इब जेल में चले जावांगे। मेरा के फायदा होया? बेटा पाल्या, मन्ने पढ़ाया लिखाया। अरे कोई माँ इतने लाड करेगे जितने मन्ने तेरे करे, कोई इतनी छूट देवेगे जितनी मन्ने तेरे ते देई, कोई दो ब्याह करेगे अपने ब्याह के जिसे तन्ने करे। मैं मारण ने थोड़ी लाया था माँ इसे। अरे मार तो दी, एक काम कर, मेरा और घेटी में गूंठा। ना माँ। मेरा और घेटी में गूंठा दे दे तू, मन्ने और मार दे बेटा। नहीं तो लोग बुढ़ापा में न्यू कहेंगे जेल में गई, इसमें गिरह की कमी होगी। मन्ने सारी जिंदगी काट दी, पर सुख का सांस नहीं आया। ए सुनीता, ए बेटी कुआड़ खोल दे। ए सुनीता, ए, अरे एक नौकरी तो मांगे थी, मैं नाटगी थी तो क्या हो गया? तू तो अपनी पसंद ते ले आया था इन्ने, अपनी पसंद ते नौकरी तो कर लेण दे। मन्ने तो उसका अच्छा खातर कही थी माँ, बाहर ने दुखी होंदी बात। मन्ने थोड़ी बेरा था इतनी बड़ी कर देगी बात ने। इब कोनी दुखी होगी, ना वा होगी, ना हम होवांगे। क्यों इस घर का ताला बूंझेगा अर हम जेल में चले जावांगे, या अपणा स्वर्ग में चली जाएगी। आ गया बाबू, दीपक आ गया फिर। हीरा बेटी, भगवान तुम्हें सुख रखे। खुश रहो भाई, भगवान थारी जोड़ी बनाए रखे। अर इब तो है ना, इस घर की सारी जिम्मेवारी तेरी, ठीक है? अपणा सुथरी तरियां रहो, बिना लड़ाई झगड़ा करे। बिल्कुल। और इब तेरी माँ के आराम करण के दिन, या लेगी राम के नाम। इब कोन्या। तो? इब तो मैं घणा ही काम करूंगी। अच्छा। और बेटी, क्यां की चिंता ना करिए, नू ना सोचिए अक इतनी बड़ी जिम्मेदारी देकर मन्नै पल्ला झाड़ दिया ना। ठीक सै। मैं पहले भी इसी थी अर इब भी इसी रहूंगी। बात सीधी या है कि तू इस घर की बहू बन गई ही। बिल्कुल, और बालक खुश रहने चाहिए, आपां नै तो के चाहिए और। हाँ? भाई। हाँ। ये कौन है बेटा? या मेरी भाभी, वो मेरा भाई। भाई? हाँ। भाई, राम राम बेटा। राम राम। पर यो के सिस्टम है? हाँ, यो लहंगा लूंगा के यार, ये कौन है? या मेरी सासू माँ, वो पापा जी और वो। सासू माँ, पापा जी, बताई। पर तेरा तो ब्याह हो रहा था ना, हमने ब्याही थी तू। ब्याही थी बेटी। तो बेबे, तन्नै तो एकदम हम पराए कर दिए। तेरे के लिए इतना सब कुछ हो गया, हाँ, तन्नै बताया भी नहीं म्हारे तै। तमन्ना, तन्नै हम इतने अजनबी समझ लिए के जो तन्नै अपना दुख ना बांट्या हमारे साथ? कोई गलती हो गई थी के म्हारे पे? ना भाभी, कोई गलती कोनी हुई। एकदम तो इतना सब कुछ हो गया कि मेरे नू ही समझ में ना आई, कित जाऊं, कित ना। भाई ने बता दूं। फिर बताया क्यों कोनी? हमारे हालात देख के तन्नै के सोची कि तेरा भाई का टोटा है, कि वो तन्नै राख ना पावे या तेरे खर्चे ना उठा पावे? इतने साल पालती पनोसदी, तू एक बार आई भी कोनी म्हारे धोरै। मानूं मेरी गलती है भाभी, पर फिर रास्ता में ये मिल गए थे। मैं मानूं हूँ मेरी गलती है, पर इतना सब होया, मैं तो अपनी जिंदगी खत्म करण चाल पड़ी थी। वो तो बाबू मिल गए मन्नै रास्ता में, ये मन्नै ले आए। फिर तमने तो मेरा ब्याह कर दिया था, सारा खर्चा ठा दिया था, दो दो बर कुकर के करते। बस मेरे दिमाग में ये सारी चीज चालण लाग गई थी और मन्नै आड़ै ही रहना सही समझा। कोई बात कोनी। और अंकल, आप भी बहुत धन्यवाद हो आपका कि आपने या राखी। और वो कह्या करें ना, मरती हाणी या बचाई जाके ना, आपका एहसान कदे ना भूलां हम। एहसान की कोई बात कोनी बेटी, म्हारा फर्ज था, इंसानियत भी तो कोई चीज होती होगी। अर इब है ना, इब तेरी नणदी इसे घर में है, अक तन्नै सारी जिंदगी परेशान होण की जरूरत है कोन्या। अर तमनै भी कोई से न भी किम्मे भी बात हो, हमनै बताओगे आके नै, दुख होगा तो भी और खुशी होगी तो भी। तमन्ना, तन्नै एक बात और बताऊं, उस घर में गया था, उनके सही काम करया सूं, थाणा में दिए पकड़ा, अर जेल में पां पीटेंगी वो तीनों के तीनों। ठीक करया बेटा यो तो, अरे वही ने कर्मां जोगे थे। अरे वो ब्याह कर लिया, हम तो राखी कोनी गई घर ने, धक्के मारे काढ दे। कोई बात कोनी। हैं? ये पुरानी बात जो बात बीत गई सो बीत गई। हाँ। खुशी की बात। चलो, बढ़िया सै। अरे बेटी। हाँ भाई। ईब सै ना, ईब तो आए हो तम चाणचक देसी नै। हमने तो यो ब्याह बस न्यू कर दिया अक भाई म्हारे बालक म्हारे घर में सैं, पर हम है ना गाम का जीमणा करांगे और सुथरा बढ़िया प्रोग्राम करांगे। तम गाम का जीमणा करोगे तो हम भी थारी रोटी करांगे, ठीक सै? हम लेणा देणा करांगे। तो आवांगे ना, कह के आवांगे। अक बेटी, मन्ने तो मेरा सूट पक्का चाहिए है। जरूर। मेरी बहू के करता है। हैं? सुना है के, तू के कह थी? कन्यादान, कन्यादान, ये आ गए। एट ए टाइम आए हैं। ये तो राजी होगी। पुचकार दे अपनी नणंद ने। सही हो गया। और तमन्ना ने, और कोई दुख कोनी रहे, राज करेगी छोरी। क्यों बेटा? हाँ। खुश रह भाई। चलो, भीतर ने बैठ जाओ, ये आ जाओ, आ जाओ, आ जाओ। पुचकार दे।